नै रोटी दे आऊं, घी की आंगरी ला दी। खा लेगी, साग बना दूंगी सांझ का। ए माँ। ए हाँ। रोटी खा ले। हाँ, ए। हाँ। ये सूखे टिकड़ मस मस मेरे भीतर में दे दे। म्हारा क्यां की घाटा सै, सब क्यां की मौज सै, सब्जी क्यों ना बनाई? बना दे, सांझ का तो यो ला ले, आंगरी घी ला ले, मरच धर ले, खा ले। क्यों बना देगी सांझ नै? बना दे, हाँ? ये टाइम ना लाग्या। टाइम ना लाग्या क्या? बन बन कट बनावै थी तू। कुछ ना बनाऊं थी, टाइम ना लाग्या, साग आला ना आया कोई भी। तू जांदी ना, रोटियां लेण तू जांदी ना, घरां पड़ी पड़ी भी साग ना बनाती तू। मैं बना दूंगी माँ। बना देगी, बना देगी। ए, घी तो भतेरा ला राख्या सै। देखे, मैं भी गिरकाऊं सूं। हाड़ बड्डे तड़वाऊंगी बहू के। मानूं कोई ना। दे छोरा आंदा। ए, आ गया, आ गया। माँ। हाँ बेटा। खा ली रोटी? ए बेटा, खा सूं, कित जा रहा था? खेत कान्या जा रहा था। अच्छा, धान धून ठीक सै? हाँ, ठीक चल रहे हैं। अरे, हाँ। ये टिकड़ा खा लिया। देखे बेटा, म्हारे घर में क्यां का तोड़ा सै? देखिए, कति सूखे टिकड़ बेटा, हैं? कदे लत्ते धोणे ना, ताता पाणी करणा ना, अरे ये माथे मारा है। ए माँ, हाँ? कोई बात ना, इतनी महंगाई में है ना, नौकरी आले भी एक टाइम बनावे है, एक टाइम बन जाओ थोड़ा है। ये भाई एक टाइम भी ना बनाती। सांझ नै बना देगी। देखिए, ले सूखे मार रखे ये माथे में। और भाई देख, नहीं समांदी ना, मैं तो अपना घरां डिगर जांगी। क्या हो गया भाई, ना तो भाभी मेरी बहुत मेर करे सै। हाँ माँ, तू न्यू क्यां तै बोली? हाँ, ये सब के को कहण के हो है? होंगे क्यों ना? सब तो मर तो तू आड़े कमाई, अरे तू पीहर चली जागी। मेरे भी इज्जत सै, दो माणस तन्ने कहेंगे अर चार मन्ने कहेंगे। कित्ते जाण की जरूरत नहीं, अर उन्हें और कहूंगा, बेटी चौथ की ना बढ़िया रोटी देगी, उसकी कीमत ना दे। बेटा, जो बुढ़ापे में काम रोटी ना मिलेंगी, अतः क्या करना हमने? हैं? मैं देखूंगा उन्हें। कमा कमा घर भेज दिया। वो मैं देखूंगा उन्हें, मेरी सासू की ने। अरे खा तो या भी इसी है। अरे। हाँ। ये माँ तो रोटी देण की न्यू। देख, मैं भी सूखे खाऊं हूँ। देख। फिर तू बेशक खा ले, उसतै तो बढ़िया वो आंगरी तो ला दी थी घी की, अचार धर दिया था। अरे वा माँ है, थोड़ा बहुत माँ उसका तो सही मेरी माँ, पाछा बिना थी माँ मेरी, आगा है माँ। ठीक है। मेरी माँ तो सुर की रोटी दिया कर ठीक सै, मन्ने बेरा तू बोला तो झूठ सै। धरे के क्या घी घणाए, तू अचार धरे क्या था? मैं यो दे दूंगा बेटी चौथ की। क्यों दे देगा? क्यों दे देगा? ए देखे, गच तो खा ली मन्ने, घी धरी ओड़े, अर सूखी दे दी छोरे तै। इसी परवाऊंगी नहीं, याद रखेगी। माँ। हाँ। मन्ने उसकी भी रोटी देखी और तेरी भी देखी, दोनों की एक सी रोटी थी माँ। और उसका मैं पाड़ भी आया, वा तो इसी सादी है, उसका टाले जा सब क्या है, ठीक है। अरे सूखी हो चाहे आली हो भाई, मेरे तै साग बिना खाई कोई ना जा। बता दिया, तेरा आगे घणा स्याणा बण की जरूरत नहीं सै। अरे माँ, साग भी बन जाएगा, इतनी गरम मत होवे, ठीक सै। ए सर, ना तो न्यू बूझा, सांझ हो जा, फिर चा लेगी, के करेगी, के ना, हांडे जा सै, कुछ करना ना, धरना ना। अरे माँ, काम ना बतेरे हो जा है, तू अपने आप उठ कर लेकर खा लिया कर, चा बना ले, इसे तो तेरे चल है। अरे घणी संभाल की जरूरत ना सै, तेरा क्या दिन सा देखूं, कर अपना काम। चल। माँ, देख तेरे पाँव पकड़ूं तो मेरे मामा के मत जा, म्हारे भी इज्जत सै, ठीक है? अरे रहेगी, मैं तो जा सूं, लेकिन छवा मेरी ना माँ, नहीं, न्यू नहीं जान दूंगा। अरे तू अपना काम करा ना, चल। ठीक सै, पर माँ, तेरी मर्जी ना मानती तै। ना, मैं ना मानूं। ये मेरा ढेड का करड़ लागा सै। ठीक बात नहीं कर रही। हाँ, चल, चल, अपना काम कर। हाँ। मेरा काम तेरा। जान दे मन्ने तू। हाँ, सच्चाई का देखा है ना। ए, एक सूट तो ये बहू का पड़ा था, अर ये दो चुंदड़ी मेरी सै, अर कर ली, अर न्यू कहा करे के ज्ञान के हाथ घसा सै। बहू भी अपनी बेटी हो सै बेबे, अर सब बतन काम लागी रह सै बेबे, वा भी बेचारी बैठी बैठी, फेर या लाइट भाज जाएगी, एन वा आराम करण पावे ना। माँ। हाँ बेटी। आए माँ, तू मेरे पे भी क्यों प्रेस करे है? बात कर ले। आए बेटी, के हो गया? या लाइट भाज जाती यार, तू है ना, चैनी गेर कै आई, 20 काम कर कै आई, ए माँ, फिर क्या हो गया? ईब लाइट दवार ले आई, काट कै आई। ईब लाइट चली जाती माँ, मैं सांझ नै कर लेती, न्यू दुखी मत होया कर तू। माँ, मैं आप कर लूंगी, छोड़ दे इन्हें। रुक जा, मेरी बात सुन। हाँ। देखे, इब आराम कर ले तू, तड़क्या की मंडरी सै, अर मन्ना कर दी। बस ये दो चुंदड़ी अर यो तेरा सूट था बेबे। ए माँ, जे बहू तै काम करण की हो है, सासू आराम करया करै, ठीक सै ना? ए बेटी, न्यू तो मन्नै बेरा, हम तै जिम्मेवारी तन्नै संभाल ली मेरी, मेरे ऊपर ना इतना भी बोझ छोड़या। ए माँ, मैं सारा संभाल लूंगी, तू अपना आराम करया कर, सारा बोझ मैं अपने आप ढीला कर दूंगी तेरा। ले रही सै तू, और मन्नै तो सुदेश का भी ओड़ का भी सा पेटा भर गया। अक सीधे कोथली अपना आप न्यू आगे तै आगे न्यू सूट दे देगी, अक यू दूंगी माँ मैं। ए बेटी, मैं तो न्याल हो रही सूं तेरी ओड़। मेरी ननद कोन्या के? ए बेटी, बतेरी सी बहू सै। ना माँ, अपनी ननद नै खूब दूंगी और बढ़िया तरिया बुलाऊंगी। तू है ना कती किसे काम की चिंता मत कर, मैं अपने आप कर लूंगी, तू आराम कर ले। ठीक सै बेटी। हाँ। आए, के करूं बेबे, मैं भी न्यू सोचूं सूं। मखा काम करके आवेगी, थोड़ा बहुत ल्या सरका दूं। बेटी, बेटी के बदूंगी मैं। तू आराम कर ले, मैं आप कर लूंगी। ठीक सै बेटी। ए बेटी, चेता नहीं आए काम की। कैसे काटूंगी? दो। हाँ, आ री शांति। न्यू क्यों करे? लाग्या के मैं धक्का सा? ना, कदी ना। कोन्या। मैं तो जाके दे, फोन करके राजी खुशी की पूछ ल्यूं। अक मरा सा, अक जीवा सा, अक क्या ज्ञान सा, क्या ना सा। बैठ जा ना। हाँ? बैठ जा ना, ना दे। ने को तो धक्का से कट रहे हैं कती। तेरा भाई तो सै ना, अर तेरा भतीजा, दो दिन की छुट्टी आवे, उसका के आज फांसी दूं? आ री, तू आ जा, के मैं तेरा तो सै, देखे खुले दरबार सै, तेरा नाम के तो, और बालक बच्चे ठीक सै? बालक बच्चे ठीक सै, भतीजा फोन नहीं रखता, हैं? उसका फोन लेकर कदे पर तुम छह महीने में, महीने में कदे बेरा तो ले लिया करे। अरे तू भी करवा ले, वह उड़ा छोरा का कोई ना दिमाग काम करता भर। और ठीक अच्छा, सै। सब दिन इतने के लिए बोला सा, धाना में पड़ा रहा सा, साल ना आवा, साल ना पड़ दस ले जा सा, इतने मेरी आंख लाग जा सा। और बहू, तेरे बेटे ठीक सै? हाय, के बेटे, के बहू, अब तो खासा कती घी गचो गचो का, और मेरे तो कती सुक्की दे सै, मैं तो कती सपा दी सुना, टाइम पर टिकड़ा भी ना जल्दी। फिर तू रोवे क्यों सै? और क्या करूं? ए री चुप हो, तेरा घर सै, करे दिन डट है, और देखे धमकावेंगे। हाँ, मैं न्यू के सांड छूट रहा सै, हैं, अपनी माँ ने तो की रखा है। ए री बरा इस चीज में मैं न्याल। ए छपोरी, दे बहू आएगी। बुआ। हाँ। नमस्ते। नमस्ते। तू तो कड़ लिया कर, तू तो कदे फोन कर लिया कर, या बटौड़ी तो सै ना। तेरा तो फोन होगा। आए बुआ, इस आए तै टाइम लाग गया, हम तो अपनी माँ पे छोड़ रखे फोन फान करने तै। या है हमारा तो बालक सै, बालक इसने के ज्ञान है? ठीक सै, मैं चाय पानी ले आऊं बुआ। बना ले बेटी। ओए, तेरा घर सै, कहे झंझट है, ठीक सै। यूं कहूं सूं। हाँ। मैं तो बर घणी तो की कर राखी सूं, बिना 20 दिन डट कर जाएंगी, आ करूंगी उनका दोनों का। पानी पी ले। ए री चाहे तू आड़ा सालों साल डट है, दो रोटियां तो चाहिए सै, और पहले तन्नै ननद अर पाछे मैं, और देखे ननद तो की नहीं होने दूंगी, और इतने तंग कर रहे हैं ना, करती हो तो मैं जाकर सुना दूंगी। देख, हैं? कर रहे जब तन्नै कड़काई सूं। कर ले बेटी काम, रोटी राटी बना दे, तेरी बुआ भूखी जा रही सै, रोटी खा लेगी। ए रेखा। माए। बना दे रोटी। रोटी तो बना दी माँ, सब्जी भी बना दी। हाँ। पर या मेरी दादी और ढोल लुगाई रुस आया करें। हाय बेटी, के पीर होगा सासरा, रुस का ये तो कोई ना। आ जाएंगे इसके बहू बेटा लेने, इब हम के ऊपर छोड़ का वहाँ, फिर हम भी नीचा देखेंगे, रिया भी देखेगी, न्यू कह देंगे, इसे देखा तेरा पीर है। कर छोड़ के ते के आवांगे, हमने ते के बाहर आया, पर और ढोल लुगाई रुसती अच्छी ना लग्या करे। ठीक सै, मैं तो देऊँ रोटी, गंडासा आगा का वाशानी संगवा ले, रो दो एक में हाथ फेर दे बेटी। ठीक सै, मैं तू दे दे, मैं करूँगी। ठीक सै। हाँ, ए बेटी। हाँ बुआ। सारा दिन लागी रह सै। ए बुआ, मेरा क्या घट्टा है? लिया करे। मेरा क्या घट्टा है, मैं कर लूंगी। और उसका क्या घट्टा सै, बैठी है ना रह सै, अब करेगी वा। ए बुआ, मेरी माँ तो सारी हाण ना करया करती, इब तो माँ, इब तो मेरी माँ ने सुख मिलना चाहिए। इतने ना करती, सब दिन बैठी रह सै। ना करे, वा बतेरा। आज भूंड सबके मुआए ले जा बेचारी, मन्ने तो क्या का भी ना बेरा। बैठ जा बुआ, जा। आए, वो तो कह भी ठीक है, मैं तो सब दिन करे जा, मन्ने दोपहरी में बैठन की फुर्सत कोन्या। अरे एक आधी तो मेरी सासू करे सकै है, मैं तो अपनी सासू नै मैं उल्टी हटाऊं हूँ, ना वे करेगी ना तो मैं कती नहीं नाटूं। हाँ, ए बेटी, ए बावली। हाँ बुआ। बैठी बैठी वा ना रगड़ दे इनका सड़ांत, के हंगा लागा सै? ए बुआ, मेरा के बनेगा? मांज दूंगी। आए, हूँ तो जै मेरी सासू काम करे ना, जाए तै पाछे हटा दूँ, ले माँ, मैं करूँ, मैं करूँ। अर बैठी बैठी वे कासण तै मांज सकै है, बात तो ठीक कह है या। ले लोटे जाओ माड़ी सी। अरे, शांति किंघां गई थी? देख किंघां गई थी, आंदे काई सुनी उन। देख लुगाइयां फेटकारी सै, घणे दिन में आई थी। न्यू कहूँ सूं, हाँ। तू साबण धरी रह, एक आधी टल्ला कर लिया करे ना। हांडदा फिरदा शरीर ठीक रहा करे। अरे वा बहू नाट ज्या सै, न्यू कहेगी, "ए माँ, तू रहण दे, सारी उम्र कमाया तने।" और मैं तो करे ही करती एक आधा, फिर वा नाटे पाछे, ए बर, मैं भी माड़ी ढील पकड़ ज्या सूं। क्या ढील पकड़ ज्या सै? हांड्या करे सारी। बैठी बैठी साबण दिन रहना के बंदा सै। ल्या, एक चुंदड़ी दे दे, ल्या धुवा लो, बहू धोरै मैली हो रही सै। ले आऊं सूं। लिया। आए, ऐरी पैरी बोला सै या शांति तो। मन्नै जंगा दी, अर मेरे मन्नै न्यू कह सै तू काम करया कर। या तो बेबे बहुत बड़ी बोली। आए मन्नै तो कती वाए बात सै, कालजा पाड़ के तो देखा नहीं जांदा, कसर छोड़ी नहीं। आई जब इसा हो गया, तो कई दिन रो। आए न्यू बखड़ा बखड़ा बहू धोरै बोल पड़ी। और तो मेरी तो काल ना बहू भी न्यू बोलेगी। ए बेबे, देखी जाएगी, इब तो रोक ली और डांटूंगी। ले री शांति। ले। ओढ़ ले। और देखे, न्यू कहूँ सूं, बावड़ी, तू तो दो रोटी खाए जा, कर आराम। तू क्यों दुखी हुआ करे, चाहे बहू करो, चाहे मैं करूँ। ए भाभी, ए री ननद, भाभी कहूँ सूं, ए री ननद। हाँ। बहू धोरै ना कहिए या बात, देखिए, पाँव दिया कर बालक के। अच्छा, भुंडी ना करती, आप दिन बैठी रह सै। जुड़ जाएगी पाँव में, जा भी ना जागा। हाँ, ए बेटी। राम राम। राम राम बेटी। ए, मन्नै तो मेरी बुआ भी आई पागी। आ जा बेटी। बुआ। मेरी बेटी भी फेट लेगी, मैं घणे दिन में आई सूं। और बुआ? बैठ जा, आ जा बेटी। घणे दिन में फेटी सै। बैठ जा। आए। ठीक सै ना तू? कितनी बढ़िया माँ, हूँ ऐ जी कर गया था, मखा ल्या खड़ी खड़ी हो आऊँ। और बेटी, कर जा क्यों ना? ए बेटी, या तेरी बुआ भी हूँ, कड़ै आवै सै बेचारी, वा बहू बेटे निकम्मे आ रहे सै। और मन्नै तो कह दी, वरना जा दिन तेरा जी करे, जा दिन डट जा। हैं? अरे बुआ। हाँ बेटी। मेरा फूफा तो बढ़िया था, बहू इसी आ गई, बुढ़ापे में दुख दे दिया। घणा दे दिया बेटी, थोड़ा घणा दे दिया। पर बुआ न्यू कहा करे, बड्डे की उमर होया करे, लाग आले को लाग हो सै, अपना टाइम काटना सै, बंडे जागी, और न्यू आण जाण में तो उन्हें स्वाद आ जाएगा। ए बेटी। बावला काम मत करया कर। ए बेटी, न्यू ना कहवै। कई दिन डटो, के दूभर सै इस घर की बेटी। दूभर कती नहीं माँ, पर मैं इसके न्यू बुआ, हाँ। बेटी हम कुछ भी बता सकां हाँ, उसमें तन्ने कोई एतराज नहीं होना चाहिए। ए, मैं न्यू सोचूं सूं, ढेडा माया हो जाएगी, और बन्या है तो क्यूकर छोड़ के आवां बेटी, आवेंगे तो बात खंदाऊंगी ना। ना, वा बात है, ठीक सै, म्हारे जन्म ले रही सै, पर हम अपनी बुआ बेटी आपस में बतावां सै। अच्छा। बेटी बालक बुलक ठीक सै? हाँ बुआ, कती बढ़िया। अर थारा बटेऊ भी बहुत बढ़िया सै। मेरे तो जी सारा सही, बहू जणू आई ना सै। डंगर कै ले रे सो? चार। अर खेती भी करो हो? हाँ, और बुआ, 4-5 किल्ले ला रखे सै धानां के। चोखा बेटी, चोखा। ये तो बरसात भतेरी होई सै। ए बुआ, ये दिन सैं कमाण के। हाँ, बढ़िया धान हो। बुढ़ापे में तो तेरे के ढाला बैठ के खाएंगे। हाँ, ये कर बेटी। और वा तेरी भाभी बेरा ना किंघां गई। देखा ना, काल का ध्याबू, या मन्नै शिक्षा दे सै कि मेरा पीर कोन्या, हैं? अर देखे बहू कामल सै, बढ़िया खुशामद करे सै, अच्छा घी धर धर के दे सै। मैं ना डटूं, बिना बीज तो डटूं ही। हाँ, ए बेटी, क्या करे है? आपा, कुछ चाहिए था? मुकु थी। हाँ। दो कप चा बना ले। अच्छा। एक अपनी, एक मेरी। हाँ। और देखिए, दूध में पत्ती गेर लिए। ठीक सै बुआ, ठीक सै बुआ। और उनकी बनावा ना, हाँ, पानी चढ़ा के बनाइए। और वो माँ बेटी कित गई? वे बाहर बरंडे में बतलावैं बैठी बैठी। ये वो तेरी मेरी गुटमुट करती होंगी। फिर के और के करेंगी? काम सै ना, सारी उम्र भी कुछ नहीं काम करया, हलाल का खा सै। फिर के बिगाड़ लेंगी वे, कुछ ना कर सकती वे। हाँ। हाँ, ले आऊँ बुआ, चल। लिया। ले बुआ, चाय पी ले। और देख, मैं नहा भी आई तेरे कहे पाछे। नहा आई? सीळी हो लेण दे, हाँ। ठीक सै बेटी, देखी आई वो, क्या सुथरी लागी। और बुआ, मन्नै तो इब ओढ़ण पहरण का बेरा लाग गया तेरे आए पाछे। ठीक सै बेटी। पहले तो बुआ काम में मंडी रहा करती। रोज के दो दो सूट बदल्या कर, ना। दो दो बनाया कर। न्यू करूंगी बुआ। हाँ। पहले तो धंधा ही ना सपड़ा था। ओए मंडी रही जब तू, एक आधा बता दिया कि चाली में काम है। ना, आप करेगी इब तै। हरा ही नहीं रहा है। हाँ, सही कहे बुआ। पड़ी रहण दे इब तै। इब मैं पहले बावली थी, इब स्याणी होगी। मेरी सच बोली, कदे सुनती हो। देखिए, चाली वा बेटी भी बुला ली मेरी जद्दा मैं। बुलाए जाण दे जबे, के बिगाड़ लेगी वा म्हारा। के जानू? हाँ। किन से देखूं उस पर। बस, ए बुआ, तू राजी रह बस। हाँ। हाँ। आए रेखा। हाँ माँ। आ बेटी सुदेश, मखा किते चाह बनावे सै, तू तो आड़े बैठी पाई बेटी। आए माँ, पहले मैं नहाण लागी अर चाह बना के वा धर रखी, ले लो छाण के। आइए। मेरे बिना चाय ना भावै तमने। आ या रही रे तेरी बुआ की है और उसकी सुदेश की नहीं सै। ना, या मेरी बुआ की है, थारी उड़ै बणी धरी है, छाण के पी लो अपने। आए चाले करती है। न्यू छाती पर चढ़ी रहेगी बुआ, कुत्ती कसूती। पर इब मैं बहुत बदल गई, इब मैं ना ओटूं इसकी माड़ी भी। पहले राजी बोल बोल के काम लिया करती। हाँ। या तो कदे की चाली सै। चाली है। या तो ठगी का खाया है ना। ए बुआ, मैं तो अपनी सासू ने अर कती सूधी ला रही थी। हाँ, चूरमा भी सा खा, न्यू ठांदी ना, न्यू टपकदा पा करदा। जब तो माँ बेटी ये है, हाँ। मोटी है। और देख ले मेरा कती, यो आई ना सूटा नहीं थारी, देख ले क्यूकर हालै है। पिंजर बांध दिया तेरा। हाँ। कती ये। जब मन्ने ज्ञान ना था कि राजी बोल के न्यू काम लेंगी। अरे माँ। हाँ बेटी। सा होई बीरबल की खिचड़ी बनाई नहीं उसने, तू ही बना के ल्याई के रा? बेबे, वा बहू नहाण लागी होगी, वार होगी होगी, अर उसने ना बुआ नै चा देण लागी, वा आप भी भूल गई होगी बेटी, कटोरिया में घाल के धर रही थी, या काली पीली सी है, पी ले बेटी। अरे माँ, हाँ। ये भाभी सी तो ना थी, जो माँ आई बैठी चा देण तै पहले नहाण लागी थी। सुदेश्री, चा पी लियो तो ठीक सै, डटती हो तो गोबर गेर आ, ना तो जाण का टाइम हो रहा है। और तू बरमा या स्यानी गेर दे घाल का नवे काटड़ू, गोबर वे करे हैं, काटण लाग रहे, 1 घंटा हो गया। इतनी आए बेटी। फटाफट बासण मत झाड़े, मेरा बतेरा धंधा है, और मैं तो आई ना चा तो तने घूंट भरण नहीं दी, धंधा बता दिया। पीण लाग रही रे। आड़ै ना बसूं मैं, पीण लाग रही। बेटी, बड़ा जो अपना ले ले जा अपनी चा ना। लड़ना ना, लड़ना चाहिए, पी ले अपनी, ठीक सै। ए बेटी, पीण लाग रही। या तो न्यू कहे, बुआ की ले आई तो मेरी भी ले आती। जब बना के धर रखी थी, वा तो बड्डी लुगाई है, उधर मैं भी तो घूंट भरण लागी। के जुल्म हो गया? कोई ना बेटी, हम जुल्म ना करते। ए बेटी, जुल्म ना करते, गेर आऊंगी। हाँ, गेर आइए बरमा। माँ, मेरे तो बर्दाश्त होई नहीं। बेटी। तू कहीं के तो ले, मैं इनके पाड़ पाड़ दूंगी। कोई पाड़ पाड़न की जरूरत नहीं, मेरा टूक खु जाएगा। बेटी ए, देख ले, के घंटा में तरिया तलतर करे है या बहू। आधी मना या छानी गिरण आली बनाएगी। मिनट मिनट में रूप बदला है माँ, या तो है। और मन्ने एक काम बता गई, मैं पहले ही कुछ भी डटूं कोन्या मैं। हैं, चा भी ढंग तै नहीं पीण दी, ले गोबर गेर आ। ए बरमा, जी सा तो करता नहीं। बेटी कोई ना, पी ले, भर ले घूंट। ले, तू तो चली जा बेटी, ले मैं छानी गेर आऊंगी। वा तेरी बुआ बेरा नहीं पी सै अक ना, उसने और भी ना आई, वा कती है, बहू का ढूंगा बैठी रह सै, न्यू नहीं लिया छोरी, जा ले मन्ने दे दे बेटी। ए बे, क्यों बुराई लेकर चाली? न्यू कहा करे के घर कळे का बासा, अपनी बात ने मेरी माँ आप संभालेगी। ए बे, दो बकट का गेर दूंगी। अर बे, मन्ने तो इसके विचार अच्छे लागते। ए बुआ। हाँ बेटी। मैं तो होका पिया करा, ताजी करके नर भर ले आई। ए बेटी, कति जी सुना दिया मेरी बेटी। हाँ। तुमने तो। ए बुआ, जीना ए तन्ने सिखाया है, अक जीवन भी इसने कह है। मैं तो बुआ कति डांगर की तरिया कमाया करती, दिन देखती ना रात देखती, मंडी रहा करती। अच्छा है। और वही तो मेरा जी सा आ गया। कति जी सा ले बेटी। हाँ। नहाण की ना खाण की, मन्नै ना थी सोधी क्याहें की। अच्छा है। हाँ। पागलां की तरियां मंडी रहती। ये लागी रहा करती बुआ, मैं तै ज्ञान ना था। बता, बावली बेटी। हाँ, अर मन्नै के बेरा, मेरी सासू मन्नै न्यूए राजी बोल्या करती, बेटी बेटी कह कह नै, आगा आगा करे जागी। या तो घणी चिकनी चोपड़ी बात करया करे। न्यूए है बुआ कती। बार पर धरया करी सै ना। ना, इब तो बुआ जी कर तू कहेगी ना, कती न्यूए करूंगी। हाँ। हाँ जी, सा आ जाएगा बुआ। साले पाट के। अच्छा खावां, अच्छा पीवां। हाँ। और बुआ कती मत जाइए। ना, इब कड़ै डटूं मैं। मेरे ये बुआ। ये बता, 15 दिन होए सैं, 15 दिन और डटूंगी। ना बुआ, मैं ना जाण दूं कती। आए बेटी। हाँ। चोथ चाथ भी सरका आई, गेर आई। ले, उठ ले, एक दो घूंट मैं भी मार लिया। अरी माँ, उड़े का बुहारी दे लेती। वो के भूंडा लागण लाग रहा। को बाहर का आवै तो न्यू कहेंगे, जवार काटी थी, न्यू पड़ी है। आए बेटी, तू दे ले। अरे माँ, मैं तो इब तै नहाई थी, के सारी हाण लागी रहूं? एक आधा तू भी कर ले। के करता सा खागड़ी तरह, हैं? या भी तो किसे की बेटी होगी, इसे अत्याचार कर रही। न्यू कहूं सूं। ले घूंट में, हाँ। नणद बहू उठा दी, बातें बता दे, नहीं सुहाए तने। ना, ना, हैं? सुहाए क्यों ना सुहाए? तने छाती कै ला ली। अरे मन्नै न्यू कहवै सै, हैं? तू जा ए, ला मैं बैठूंगी, हैं? थोड़ी घणी बतला ली, तने सुहाण कोन्या। अरे नणद शांति, कती खूब सुहाण सै। ए, देख अपने बहू बेटे ठीक थे, उड़ै शांति बरत ल्यूं मैं। देख लिया मेरी गैल के लागी करण। अरे तू के का बांडण लागी? क्यों राई का पहाड़ बणावै सै तू? क्यों राई का पहाड़ बणावै सै? बस कुछ कही भी मेरी बुआ ने। हाय, मैं के कहूँ बेटी? के कर दे, के क्यों करवाण लाग रही? बेबे, कोई ना सुहांदी सै मेरी बुआ, बढ़िया है, कितनी है कर ले, मैं तो अपनी बुआ की मेर लूंगी, या तो दुखिया सै, दुख मारी यार है। हाय, मैं के कहूँ बेटी, खूब मेर ले, हाय, मन्नै तो डाटी थी या। बेटी, एक बात पूछूं मैं तेरे पै, बुरा मानण की बात नहीं। आए बेटी, पहले तो तू कती आगा आगा न्यू कहा करती, माँ काम ना करे। री तू है ना, मन्नै बताती बताती काम छकती नहीं। ओ कर ले, ओ कर ले। क्यों, तू के सिर नाज ना खाती है, कहता तू भी कर ले। सारी हाण मैं मंडी रहूं। अरे या तो दुखिया लुगाई सै, मैं तो इसकी मेर करूंगी कती। ए, या दुखिया की समझै सै? हैं? झट्टे जितनी जाई ना कमल नहीं वाली सानी दुआ दे। ननद मैं रही, मैं रही, आज क्या हो गया तेरे? आए बेटी, हूँ गल में घल रही सो, तम तो मन्नै तो कुछ ना कही, ल्या संभाल लूंगी बेटी। हाँ, संभाल ले। और देखे, मैं तो ऊँ कह रही हूँ, और उड़ै तो आई थी, मैं कहा ल्या दो घूंट मार लियो, तो ऊँ नाराज होगी शांति। आराम तै रह तू, बावली। आराम तै रह जैसा तू, आराम तै रह। ए बहू। हाँ बुआ। वो कुछ काम कर देना मेरी, हाँ। और ना करूं। हाँ। मन्नै तो थोड़ा सी भुंडी सुणा सै, अक बूझां मतन्या। हाँ। हाँ। ए बुआ, इब चिंता ना करे, तेरे सास आड़े पूरे करवाऊंगी, राड़े तैयार पिटवाऊंगी तेरी बुआ। अच्छा बेटी। तू तो मन्नै बहुत प्यारी लागे, ए, मेरी बेटी, ठीक हो गया। देखिए, पीर की लाकड़ी मिल जा ना, वो तो घणी काम में लोया कर बेटी। हाँ, ना ठीक सै बुआ, ये मैं काम कर लूँ एक आधा, देख लूँ के करे है। कर ले बेटी। अरे, थोड़ी कोडी हो ले ना, एक उंगली कैसे लाग रही, तन्नै दिखती कोन्या? ए बेटी, बुढ़ापा या ए तो चीज हो है, ना कोडा होया जनता करता है। कौन कह दे तेरे में बुढ़ापा सै यार, तन्नै बेरा है, सो तो ऊपर की झाड़ू आ गई बे। बेटी, मेरी सुन ले बात है, आच्छी कुहांती कुहांती न्याऊ कुहावेगी, ढंग तै बोल कर ले, काम तो मैं कर लूंगी। और तेरे कहणे तै बैठी थी, बेटी ना तमाशा दिखा, तेरी बुआ दुख में तै लिकड़ रही है, और दुख मान पड़ी न्यू कह दे। घणी मीठी मीठी बात मत ना लावे, ठीक सै ना? लखा, जिस दिन तुम्हारा भाई मरा था ना, तो साननी पर दी आवा सैया, है ना? देख क्या ले क्या तू कोई भी होवे थी। अरे तू भी क्यों कह सै शांति, हैं? ऐसा मारूंगी, याद रखेगी तू। मार। मन्नै था बरियो, मार का ले समरा। मार ले बरस, मार ले, मैं तो तेरा आगे खड़ी सूं, ननद। मैं के नाटूं सूं, मार ले बरस। पर अक्सर की बात कहनी चाहिए। भाई, बहू के घणी उम्मीद करा कर तू। पकड़िया। और बहू के मन्नै भूंडी लागे सै। अरे पकड़, मका सामर दे। देखिए ना, छेछर काट ली। ताली, ताली सामर ले रे। उड़े भी ले जाए ना। कुड़िया सामरती, सामरती। आए, कति हद तै आगे बात गई। आए, इसने तो रूस का आई थी, बहू बेटे दुखी करे थे, इसने तो दो टूकर लत्ते धोए धाए चाहिए थे। अर या के चाला करगी मेरी गेल्या। आया तो मेरे टूक खुआवेगी। अर बे मैं तो छोरी धोरै फोन करूँ रही। मन्नै राखी राज तो मेरे ऊपर हाथ बिठा दिया। आए जा मैं इसका मार देंदी तो क्या भी गेम पड़ा है रे। चाले पाट गए बेबे, मैं तो छोरी धोरै फोन करूँ सूं। या तो कती मन्नै घर तै कढवा देगी। अरे बुआ। हाँ। तन्नै तो कसर की बात छोड़ दी, टेक्का क्यों ना दिया एक? ए मन्नै शर्म आगी, मैं बहू धोरै क्यों बेइज्जती करी थी? ना बिचाले पाट दूं इसनै कती मैं। ना बुआ, मन्नै तो जाणा ही पाटी है, इतनी चाली है। मन्नै छो इतना उठा था, अक बूझा मन्नै, मैं क्यों खड़ी थी, मैं बैठ गई छो में। एक तो पड़वाए हो था, उसनै जाण पाट जाए, अक आदमी ना होता ना ऊपरला, जब न्यू गौर में आया करे तो न्यू लाग्या करे। हाँ, ठीक या तो है। बस बच गई। मैं तो घणी सूधी ला री थी बुआ। सूधी सै या? हाँ। या तो कदे की चाली सै। मन्नै के बेरा था जे बुआ। हाँ। कदे की चाली सै। कदे तो देखूं मैं इसनै। ए बुआ, तन्नै सुणाई ना, जब पाछे तो मेरी सासू नै सांस नहीं आया। क्यों ना आया? अगली में कमी थी। कमी थी। जाए रही देख ले। ए बुआ, मेरे ना। सांस भी छूटे। हाँ। और मका बुआ ही का टेक दे दे, ठीक रहे। कति पानी सा पड़ गया तो लाकण में। अरे बात क्या करती है? माँ। ए, बेटी। माँ, मेरी बुआ की गांड है। ए, उड़ै बैठी दोनों जणी। अर बेटी के करूं, के मैं बता मन्नै जापता। जापता ही सब सोच रही हूँ माँ मैं। हाँ। कति न्यू मेरी बुआ भाजी जागी। अर कह दिए, मैं चलूंगी बेरा लेण। के मैं बात ठहर जाए। हाँ, तू मेरी बुआ का रसमला बता। ए उड़ै बैठी दोनों कुर्सी पे, पाणी पात पी ले बेटी, न्यू ना कोई ये फोन करया था। ए माँ, पाणी पात तो छोड़, मेरा दिमाग खराब हो गया था तेरा फोन सुणे पाछे। मन्नै ना ठीक सै, ठीक पाणी भी पिया उड़ै। माँ उड़ै जाकर ना, अपनी माँ के घणा गुंडे डाला कर ली थी माँ, मेरा तो न्यू ना, न्यू ना करे बेटी। अरे माँ, इतनी गऊ माँ की साथ चढ़ा दी। आए, न्यू का करे, देख, मन्नै तो छाती के लाई, मन्नै मेरा घर उजाड़ दिया। देख। हैं? बेटी उड़ै बैठी, रास्ता बोलना है, मन्नै बोलती आती सुणै है। तू डट जा। पर माँ, झील का पाणी झील में ए सध्या करे, दूध अर पाणी छड़ जाएगा। न्यू तो बोला, बेटी बणाई सै, माँ की गुर्बत बेटी समझै, बेटी माँ की समझै। सही बात सै माँ। बहू क्यों समझेगी? बहू डट जा बेटी। बेटी नहीं बन सकती माँ। के मोटी मोटी आंबी लाग रही है। तो कुलिया। इब ये अचार की तो कोनी रह रही। ये चीर का खाण की वाली सही है। चीर का खाएंगे। पाक रही सही है। ऊपर के सिली सिली बाल लागे थी। मालदा आम है यू। अच्छा। आजा। चल बुआ। ए बुआ। ए बेटी, तू कद पर आई? इब आई सूं बुआ। तेरे छोरे का फोन आया था, धान नै माडंगा पाड़ था। हैं? और नाग लड़गी हूँ कतै। हाँ, ये तो ना क्यूकर बेरा लग गया। बुआ बाज ले, एक बेटा और देख तेरा नाश हो गया। ए बेबे, ले ना मेरी टोकरी दे दे, दे दे। ले, ले बुआ। ए बुआ, टोकरी टाकरी ते छोड़ भी दे, चल संभाल ले, मेरी माँ नै बुला ले। एक नहीं तो तेरा कोना मेरे बस की नहीं तू। ए, मेरा कुछ काजा निकल गया, बुला ले मैं किस सवा। नहीं बुआ, बुआ, अपने छोरे नै दवाई दवा के और तावली आ जाए, मेरा तेरे बिना जी नहीं लगेगा कभी भी। हाँ, बेटी, देखूंगी, बेटी, कौन सा? बावली सै तू, जी ना लगेगा। ये मेरी बुआ नै अपना छोरा नहीं संभालना। ना, मेरा मेरी बुआ बिना जी ना लगे। तू मेरी माँ नै खंदा दे। ए बेटी, चाल, तू भी भेज दे, ये बेटी, चाल। ए, मन्नै तो ते ले जा, ते ना मेरी माँ नै ले जा। ये क्या हो गया? अरे, क्या हो गया? न्यू कसा छोरे का नाग लड़गी, धान नै माडंगा पाड़ा था। री तो गाजा करे, ननद तावली चाल है, बेटे के न्यू हो सै, चाल मैं भी बेरा ले आऊंगी। हाँ जी। ए माँ, मैं चाल तो पड़ी। हाँ। और मेरे तो भैंस हाथण सै। मैं के डट्या फिर रात में चाले। ए बेटी, तू अपनी भैंस की धार काढ, नाट जागा, आजकल का दूध मिलता कोन्या, मैं चालूंगी। तू ले जा भाभी, तू हरकत क्यों करे सै? बेटी, तू तो आज जा जाएगी ना? इब्बे माँ, ठीक मैं के मैं झोला जला ले आई। माड़ा पानी पाछी चल जाइए। आ जा। चाल। ये बाबा की बस में। मेरी बेटी तो बेटी है बड़ी। पाट गए भाई, मैं तो है ना सारी उम्र एकला पो के खा लूंगा, पर ना तो माँ नै ल्याऊं और ना उसनै ल्याऊं। ये माँ उसनै ल्याऊंगा तो न्यू कहेंगे, "अरे शर्म नहीं आई बहन चोद नै, माँ तो काढ दी और बल्लो के खैया चढ़ हांडै है।" मैं तो भाई साबत उम्र एकला ए कमा खा लूंगा। बड़ी दरपति हो रही है भाई मेरी तो। अरे, क्या हो गया तेरा? क्या हो गया बेटा? क्या हो गया? मेरा क्या कसर रहगी? नाश हो रहा है मेरा, ठीक है? ए बेटा, न्यू ना बोल्या करते, बैठ जा। मामी नमस्ते। नमस्ते, बैठ जा बेटा, बैठ जा। बैठ जा मामी, तू बैठ जा। अरे, न्यू बता दिया तेरा क्या हो गया, बैठ जा तू। कुछ ना होया, बैठ जा मामी। आ जा यार, ना, आ भाभी। अरे। इब क्यूकर ले आई मामी तू इसने? भाई के ले आई? री बस लेण दे मन्ने भी, बसा ले अपना भी। भाई रे, तेरी माँ सै, दुरुक्ति मत करो। ओड़ लुगाई पीर में नहीं ओट्या करती। बेटा रे, सेवा पाणी करी। सुन ले मामी, दुखां का तो ओड़ नी। वा ना लुगाई सूखी रोटी खाया करती, अर इस तै मलाई घी धर के दिया करती, अर जब भी वा बसण नी दी, अर इसकी गेल्या जब बजा ना, जब मन्ने तो चार मार के उसे दिन काढ दी, अर या मन्ने कमीण समीण बतावे, किस मुँह तै लेण जावां इन्ने? अरी शांति, ओड़ लुगाई हो के तन्ने शर्म कोन्या यार, तू न्यू कर, बहू बेटे निकम्मे सै, री बहू बेटे तो सौ के सौ सै, देख तेरा बेटा कितना काम्बल है, तू लिकड़गी जब बहू काढ दी, री बोली सै तू तो, निकम्मी तो तू सै, हैं बेटा, तन्ने के बताऊं, म्हारी बेटी होगी, ननद होगी, मैं कुछ कह नहीं सकती, बस इतनी ए कह सकूं, थोड़ी कहूंगी अर घणी समझ लिए। अपनी माँ ने भाई रोटी दे और सुथरा बोल अर बहू ने लिया। बेटा, बस इसकी तो के बताऊं। मामी ले तो मेरा घर खोया, बहू सिखा सिखा के तने, अर तने अपना उठ मटीला करया, दो दो घरां का नाश कर दिया तने। भाभी, मेरी गलती होगी, घणी करड़ी गलती होगी भाभी, माफी मांगू हूँ। न्यू बता दे, कमी के है तेरे बेटा में? कुछ कमी कोई ना भाभी, मेरी गलती होगी बेटा। अर तने उड़ा दमन, मने छाती का लाली थी, तने ये चलत्तर क्यों करे? मेरा भी टूक खुआ दिया तो कमरी तो बेटी भागवान थी, माँ बेटी बतला कर जम तू क्या आवे रे? तू तो और मेरा तेरा तीन करवावे रे। ठाडू ना बोला बस इब, और सुना, और सुना। हैं, मेरी घणी करड़ी गलती होगी बेटा रे, मेरी घणी करड़ी गलती होगी बेटा, मन्ने माफ कर दे। माफ कर दे भाई। माफ तो मामा, माफी कर दे। हाँ। माफी तो मामा ही मांग लूंगा। देखे, माफी मांग। देखे, हम तो गला मिल लेंगे, हाथ मत जोड़ा, हाथ तो मैं जोड़ू सूं, ननद सोधी माँ जा। अरे बहू न मंगवा ले। मेरा कति लागी बर बस बेरा ना के चंडी चढ़ रही थी या। गोरा ही सा उठ रहा था, ठीक सै। बेटा, मैं तो चालू सूं, अर ननद चालू सूं, अर अपना बसा, अर बहू न मंगवा ले तड़के। हैं? ठीक सै भाभी, मंगाऊंगी क्या, इब्बा घालूं हूँ मैं इसने। ला, ला, अपने 100 रुपये, उड़ा तने खाली पीली, अर देखे, फेर आइए राजी होकर दूंगी, जमा खूब खुश होकर। बेटा रे, एक दिन अपनी माँ ने बेशक पठा ले। ठीक सै मामी। हाँ, अर बहू ने लिया बेटा। बेटा रे, बस न्यू ना लाऊं था। अब मैं क्या अच्छी लगेगी बिना। मैं तेरा टेम रह रहा था, बहू ने लिया बेटा। चल बेटा, मन्ने अड्डा ते ही छोड़ दे। अच्छा, माफी दी है, गलती हो तो मेरी। मेरी मन्ने भी माफी दी है भाभी। ठीक सै, बड़ी बीब से दी आएगी। ठीक सै, छोड़ दे बेटा। आजा मामी। राम राम, मैं भी हाथ जोड़ के सारी बहन भाइयां ने, हमने नाटक न्यू कर दिया है। भाइयों, अपनी माँ गेल्या धोखा करना नहीं चाहिए, और भाई मन तो करे भी नहीं। ए बेबे, ओड़ लुगाई ने समझना चाहिए, अपना घर आए भला सै, इतने छेछर नहीं काटने चाहिए बेबे। और मैंने कहूँ बेबे, सबका माटी के चूल्हे हैं, खर घर की बेटी घर आया भी करे, दुख हो तो पीहर में कट्या करे। और बेबे फिर नेतली होकर काट लेना, अत और इज्जत बने। और बेबे ये छेछर करे, अत बेबे उसकी इज्जत पाछे रहे ना आगे रहे, माटी पट्या करे उसकी। अरे बेबे, लुगाई तो लक्ष्मी का दर्जा दिया गया है, पर लक्ष्मी वा हो है जो अपने पीहर में भी इज्जत बना कर रहे और सासरे में भी इज्जत बना कर रहे। भाई अपने सासरे में भी कहा सुनी सब को हो जा है, अपने गम खा ले भाई, उसमें न्यू मान्या करे भाई, जो गम खा है वही बड्डा हो है, जिस पेड़ का फल लाग रहा है वही झुकेगा। अर ते भाई जो अपने गम खा के अपनी गृहस्थी ने अच्छी तरह चलावेगा, वो ही अच्छी औरत कहवागी, वही लक्ष्मी के बराबर होवेगी। मेरा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम।